जब घर म ही होटल वाला खाना मिल जाही, त बाहर खाए काबर जाना? त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं रेस्टोरेंट स्टाइल तंदूरी चिकन के रेसिपी। त अक्सर हमन एमन ला खाए बर होटल या फिर रेस्टोरेंट जाथन संगवारी हो, पर जब आप मन एला एक बार घर म बनाए सीख जाहू ना, त आप मन रेस्टोरेंट जाना तो भूल ही जाहू, काबर कि आज हमन एला वही रेस्टोरेंट वाला स्वाद के साथ बनाने वाला हन, ओ भी बिना तंदूर भट्ठी के। आज हमन बहुत ही आसान तरीका से घर म तंदूरी चिकन बनाने वाला हन संगवारी हो। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर सबले पहिली हमन ला चाहिए होही चिकन। त इहाँ मैं हर दू प्रकार के चिकन लेहे हौं संगवारी हो, जेमा मैं हर ये तीन लेग पीस लेहे हौं। एमा मैं हर ऐसे छोटे-छोटे चीरा के निशान लगा ले हौं, ताकि एला जब आप मन मैरिनेट करहू ना, तब मसाला ह बढ़िया से अंदर तक जाही संगवारी हो। अउ एकरे साथ म ये मैं हर थोड़े से छोटे-छोटे पीस वाला भी लेहे हौं। त ऐसे कोई जरूरी बात नइ हे संगवारी हो कि आप मन ला एमा लेग पीस ला ही लेना हे। आप मन तंदूरी चिकन में कोई भी तरह के चिकन ले सकत हव। त चिकन ला हमन ला एक ले दू बार बढ़िया से साफ पानी ला धो लेना हे। अउ अब हमन चलथन एला मैरिनेट करे के प्रोसेस म। त एकर दू बार मैरिनेशन होथे संगवारी हो। त पहला मैरिनेशन म हमन ला एमा डालना हे थोड़े से नमक, एकरे साथ में आधा नींबू के रस संगवारी हो। त एकर ले आप मन के चिकन जो हे वो जल्दी पक के तैयार होही। अउ एकरे साथ म अब हमन एम डालबो ये लाल मिर्च पाउडर। त मिर्ची ला आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकत हव, पर तंदूरी चिकन ह थोड़े से चटपटा रहिथे, तभे एला खाए म मज़ा आथे। एकरे साथ म अब हमन एमा डाल देबो 1 चम्मच के करीब पीसे वाला अदरक लहसुन के पेस्ट। त ये सब चीज ला डाल के चिकन म बढ़िया से लगा लेबो। आज हमन एला एकदम रेस्टोरेंट तरीका से बनाने वाला हन संगवारी हो, त आप मन वीडियो के अंत तक बने रहू अउ एक-एक जो मोर बात हे ओला ध्यान से सुनहू संगवारी हो, तभे आप मन एकदम परफेक्ट तंदूरी चिकन बना के तैयार कर सकत हव। त तंदूरी चिकन म जो हे मैरिनेशन के ही अहम हिस्सा होथे, एकर बिना तंदूरी चिकन बिल्कुल भी टेस्टी नइ लगय संगवारी हो। त आप मन ला फर्स्ट स्टेप म ऐसे टाइप के सिंपल से मैरिनेशन करके एला रख देना हे। त सब म मसाला ला इसे बढ़िया से लगाए के बाद अब हमन एला ढक के कम से कम आधा घंटा बर रख देबो। एकर ले चिकन के अंदर तक बढ़िया नमक अउ मिर्ची मन के स्वाद हर जाही संगवारी हो। तब तक हमन चलथन आगे के प्रोसेस म। त अब हमन चिकन के दूसरा मैरिनेशन करबो संगवारी हो, जेमा आप मन ला पैन म इसे डाल देना हे 1 बड़े चम्मच के करीब सरसों के तेल। त तंदूरी चिकन जो हे वो सरसों के तेल म ही बनाए जाथे अउ एकर ले ही तंदूरी चिकन के स्वाद आथे। त आप मन ला एमा सरसों के तेल तो जरूर डालना हे। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन ला गैस ला बंद कर देना हे अउ एला हल्का से ठंडा कर लेबो संगवारी हो। अउ अब हमन एमा डालबो 1 चम्मच के करीब लाल मिर्च पाउडर। त आप मन चाहो त एमा काश्मीरी लाल मिर्च पाउडर के भी इस्तेमाल कर सकत हव, ओकर ले तंदूरी चिकन म काफ़ी अच्छा कलर आथे। त एला डाले के बाद अब हमन एला बर्तन म निकाल लेबो। त मोर कैमरा हर बंद हो गे रहिसे संगवारी हो, जेकर वजह से मैं हर आप मन ला आगे दिखा नहीं पाए। त वो जो मिर्ची वाला तेल हे, ओला आप मन ला बर्तन म इसे डाल लेना हे। अउ एमा आप मन ला 1 से 2 बड़े चम्मच के करीब दही ले लेना हे संगवारी हो। त दही ला आप मन ला बढ़िया गाढ़ा वाला ही ला लेना हे संगवारी हो, जेकर ले मसाला हर तंदूरी चिकन म बढ़िया से लगे। अउ अब एकरे साथ म हमन डाल देबो 1 चम्मच के करीब अदरक लहसुन के पेस्ट। एकरे साथ म डाल देबो 1 चम्मच के करीब धनिया पाउडर। एकरे साथ म आधा छोटे चम्मच के करीब जीरा पाउडर। साथ म ये थोड़े से डाल देबो ये काला नमक। एकर ले तंदूरी चिकन में एक अलग से स्वाद आही संगवारी हो। एकरे साथ म ये थोड़े से चाट मसाला पाउडर। साथ म डाल देबो 1 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर। अउ एकरे साथ म ये थोड़े से सादा नमक। त हमन एमा पहली भी काला नमक के इस्तेमाल करे रहेन संगवारी हो, त ओकरे बर हमन ला नमक ला कम ही रखना हे। त एमन ला हमन ला बढ़िया से मिला लेना हे। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा डाल देबो लाल कलर संगवारी हो, जेकर ले हमन के तंदूरी चिकन हर एकदम होटल वाला मन जैसे लाल लाल दिखही। वैसे कलर डालना एमा कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, आप मन चाहो त एला सिंपल तरीका से भी बना सकत हव। त एला खाली कलर बर ही हमन यूज करत हन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर मसाला म कत्ता बढ़िया लाल कलर आए हे। त हमर तंदूरी चिकन बर दूसरा मैरिनेशन भी तैयार हे संगवारी हो। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन ला सबले जरूरी काम करना हे, अउ वो हे एमा स्मोकी फ्लेवर देना। मतलब कि आप मन करा अगर कोयला वगैरह होही, त आप मन ओला भी एमा जला के धुआं दे सकत हो संगवारी हो। अउ अगर नइ होही, त इसे ये दालचीनी के टुकड़ा ला जला के एमा ऊपर ले हल्का से घी डाल देहू, जेकर ले एकर धुआं हर बढ़िया मसाला म आ जाए संगवारी हो। त एकरे से ही आप मन के तंदूरी चिकन म एकदम भट्ठी वाला स्वाद आही संगवारी हो। अउ फिर आप मन ला एमा भट्ठी वगैरह के भी जरूरत नइ पड़ही। आप मन घर म एकदम आसान तरीका से भट्ठी वाला तंदूरी चिकन बना के तैयार कर सकत हव। त एला हमन ला 1 से 2 मिनट बर बढ़िया से इसने ढक के रखना हे, जेकर ले धुआं ह बढ़िया से मसाला म आ जाए। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, धुआं जो हे वो मसाला म बढ़िया से आ चुके हे। अउ एमा के जो घी हे, ओला हमन एमा डाल लेबो। त हमर दूसरा भी मैरिनेशन जो हे वो तैयार हे। त अब हमन जो चिकन ला मैरिनेट करके रखे रहेन, ओला एमा डाल के बढ़िया से मिला लेबो। त मसाला ला हमन ला जो ये लेग पीस के चीरा लगाए रहेन, ओमा बढ़िया से लगाना हे संगवारी हो, काबर कि इही मसाला हर आपके तंदूरी चिकन के स्वाद ला बढ़ाही। त जब आप मन ये तरीका ले तंदूरी चिकन बनाना सीख जाहू ना, त आप मन सब चीज ला घर म आसान तरीका से बना सकत हो संगवारी हो। अउ आप मन ला फिर कभी कुछ भी चीज खाए बर रेस्टोरेंट या फिर होटल जाए के जरूरत नइ हे। त एला बढ़िया से मिलाए के बाद एला हमन आधा से 1 घंटा बर इही म ढक के रहे देबो संगवारी हो, जेकर ले एकर मसाला हर चिकन म बढ़िया से आ जाए संगवारी हो। त जब तक चिकन ह मैरिनेट होत हे, हमन एकर बर दही वाला चटनी तैयार कर लेथन, जो हमन ला रेस्टोरेंट वगैरह म तंदूरी चिकन के साथ दिए जाथे संगवारी हो। त ओकर बर सबले पहिली आप मन ला ऐसे जार ले लेना हे, अउ ओमा डाल देना हे पुदीना के पत्ती, एकरे साथ में ये दू लाल मिर्च। त ये हर घर के फरे वाला मिर्ची हे संगवारी हो, जो हर बहुत ज़्यादा तीखा हे अउ एकर स्वाद हर एकदम अलग आथे। त आप मन चाहो त एकर जगह हरी मिर्ची के भी इस्तेमाल कर सकत हव। एकरे साथ में ये थोड़े से ताज़ा वाला हरा धनिया। त आप मन ला एकर मात्रा ला थोड़े से ज़्यादा ही रखना हे, तभे आप मन के जो मट्ठा वाला चटनी हे ना, वो ह स्वादिष्ट बनही। अउ अब हमन एमा डालबो ये थोड़े से काला नमक, एकरे साथ में ये थोड़े से सादा नमक डाल के एला एकदम फाइन पीस के तैयार कर लेबो। त एमा आप मन ला अलग से पानी डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, एहर बहुत ही आसानी से पिसा जाथे। त आप मन देख सकत हव, धनिया मिर्ची ह बढ़िया से फाइन पिसा चुके हे। त ये स्टेज म आप मन ला एमा दही डाल देना हे। त इहाँ मैं हर ये आधा कटोरी दही के इस्तेमाल करे हों संगवारी हो। त एला डाले के बाद अब हमन एला एक बार अउ फाइन पीस के तैयार कर लेबो, जेकर ले हमर दही जो हे वो फटे फटे नइ दिखी। त ये देखो, हमर मट्ठा वाला हरा चटनी बन के तैयार हे। त अब हमन एला छन्नी ले छान लेबो, ताकि एमा जत्ता भी गुठली वगैरह होही, ओह निकल जाही। त आप मन देख सकत हो संगवारी हो, सब चीज़ के फ्लेवर जो हे वो दही म आ चुके हे। अउ हमर तंदूरी चिकन बर ये हरा चटनी बन के तैयार हे। त एला हमन साइड म रख देबो। त चिकन ला रखे भी 1 घंटा हो चुके हे संगवारी हो, अउ एहर काफ़ी अच्छा से मैरिनेट हो चुके हे। त अब हमन एला सेके के प्रोसेस शुरू करथन। त ओकर बर आप मन ला इसे टमाटर भूंजे वाला जाली होही, त आप मन ओमा तंदूरी चिकन बना सकत हो संगवारी हो। अउ अगर नइ होही, त एला भूंजे के मैं हर आप मन ला सबले आसान तरीका बतात हौं। त स्वेटर वगैरह तो सब घर बनथे संगवारी हो, अउ ऐसे टाइप के सिलाई सब घर रहिथे। त अगर आप मन घर ऐसे पुराना वाला सिलाई होही, त ओकर ले आप मन एमा बहुत ही आसान तरीका से तंदूरी चिकन ला भून सकत हव। त सलाई म हमन ला ऐसे चिकन के पीस मन ला घुसात जाना हे संगवारी हो। त बीच-बीच म हमन ला थोड़ी सी जगह छोड़ना हे संगवारी हो, ताकि चिकन ह बढ़िया से भुंजाए। त आप मन देख सकत हव, हमर सलाई म कत्ता बढ़िया से चिकन ह घुसे हे संगवारी हो। त अब हमन सेम विधि ले एक ठो अउ सलाई म घुसा लेबो चिकन मन ला। त अब आप मन घर म बहुत ही आसान तरीका ले तंदूरी चिकन बना सकत हो संगवारी हो, काबर कि मैं हर आप मन ला ऐसे ऐसे ट्रिक बताए हों तंदूरी चिकन बनाए के कि आप मन एकदम घर म रेस्टोरेंट जैसे तंदूरी चिकन बना सकत हो। त आप मन एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखू। त देख सकत हो, हमन चिकन ला इसे स्टिक म घुसा ले हन। त अब हमन चलथन एला भूंजे के प्रोसेस म। त एला हमन ला ऐसे गैस म आंच दिखा देना हे संगवारी हो। त जब चिकन ला आप मन मैरिनेट करके रखो ना, त खट्टा की वजह से चिकन जो हे वो जल्दी पक जाथे संगवारी हो। त आप मन ला एला भूंजे म बिल्कुल भी समय नइ लगही। त एला हमन ला बढ़िया से इसने ज़्यादा आंच म सब कति ले इसे भूंज लेना हे। अउ जब एहर थोड़े से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा ऐसे पिघले वाला बटर ला ऊपर ले लगात जाबो संगवारी हो। एकर ले आप मन के तंदूरी चिकन में बटर के एक अलग से स्वाद आही। त हमन ला ये मेल्टेड बटर ला बीच-बीच म लगाते रहना हे। त बहुत ही आसान हे संगवारी हो घर म तंदूरी चिकन बनाना। अउ ये रेसिपी के बाद से मोला तो पक्का यकीन हे कि जो मन नॉनवेज के शौकीन हा, ओमन ये रेसिपी ला तो जरूर ट्राई करहो। त एला भुंजाए म 3 से 4 मिनट के समय लग जाथे संगवारी हो। त एला हमन ला बढ़िया से भूनना हे। एकर ले आप मन के चिकन में भट्ठी वाला एकदम स्वाद आही। त आप मन देख सकत हव, चिकन ह पूरा तरह से पक चुके हे संगवारी हो, एक भी एहर कच्चा नइ हे अउ एहर बढ़िया से भुंजा चुके हे। त अब हमन एला बर्तन में निकाल लेबो। त एला हमन ला थोड़े से सावधानी से निकालना हे संगवारी हो, काबर कि एहर बहुत ज़्यादा गरम रहिथे। त सेम विधि ले हमन बाकी के चिकन मन ला भी भूंज के तैयार कर लेबो। त अगर आप मन ला नॉनवेज में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल में बहुत सारा नॉनवेज के रेसिपी अपलोड हे संगवारी हो, जैसे chicken roast, chicken curry, chicken masala, mutton curry, पानी वाला मटन, अंडा करी, मतलब नॉनवेज के जत्ता भी आइटम हे, वो सब आप मन ला मोर चैनल में मिल जाही। त आप मन ला जे भी रेसिपी चाहिए होही, आप मन एक बार देखो जरूर। अउ आगे आप मन ला अउ कौन से रेसिपी चाहिए होही, ओला भी कमेंट बॉक्स में जरूर बताओ। मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर सब चिकन ह बढ़िया से भुंजा चुके हे। तब लास्ट म आप मन ला सबले इम्पोर्टेंट काम करना हे, अउ वो हे एमा ऊपर ले बढ़िया से नींबू के रस निचोड़ देना हे, जेकर ले एमा एक अलग से खट्टा नमकीन वाला स्वाद आही। अउ एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो ऊपर ले थोड़े से चाट मसाला पाउडर। त चाट मसाला जो हे, वो हर डिश के जान हे संगवारी हो। एकर ले कोई भी डिश के स्वाद हर बहुत ज़्यादा बढ़ जाथे। त चाट मसाला ला हमन ला एमा बढ़िया से मिला लेना हे। त फाइनली हमर तंदूरी चिकन ह पूरा तरह से रेडी हो चुके हे। त अब हमन एला गरमा गरम परोस लेबो। त सबले पहले हमन रख देबो ये मट्ठा वाला चटनी ला, एकरे साथ में ये बटर के तीखा वाला सलाद ला। त एकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे संगवारी हो। एकर बिना तंदूरी चिकन ह अधूरा हे। त अगर आप मन ला एकर रेसिपी भी चाहिए होही, त मोर चैनल म अपलोड हे। अउ अब हमन सब ला एक एक करके रख लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर गरमा गरम रेस्टोरेंट स्टाइल तंदूरी चिकन बन के तैयार हे। एकदम लगत हे ना होटल वाला मन जैसे। त एला देख के आप मन ला बिल्कुल भी यकीन नइ होत होही कि एला हमन घर म बनाए हन। त आप मन ला मैं हर बहुत ही आसान तरीका ले तंदूरी चिकन बनाए ला बताए हों संगवारी हो। त ये रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो, आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आही। अउ आप मन देख सकत हो, चिकन ह पूरा तरह से पक चुके हे। त जब ऐसे खाना घर म मिल जाए संगवारी हो, त फिर बाहर खाए काबर जाना। अउ आप मन जब ये रेसिपी ला घर म बना लेहू ना, त आप मन के पूरा जो शौक हे, ओहर घरे म पूरा हो जाही। आप मन ला बाहर जाए के बिल्कुल भी जरूरत नइ हे। त बनाओ फिर आप मन भी घर म एकदम होटल वाला मन जैसे तंदूरी चिकन, अउ बना के एला परिवार वाला मन संग एंजॉय करा। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।